परमात्मा रो भजन करूं तो वो बैरागी वे और भजन करी। इणी प्रकार से आ एक जन्मों जन्मों री वासना है। बीज वासना जब जले तब छूटे संसार, पलटू वासना के कारण जड़ भरत लिया अवतार। भारत देश का राजा भरत हा, ऋषभ देव जी रा पुत्र हा, राज छोड़ वन रे मायने गया और हिरणिया रे मायने वांणी वासना रहगी, हिरणियो विया। हिरणिया हूँ बाद रे मायने बाने भजन करण वाला आज बा ठा तो पड़ गई कि मैं हिरणिया में जीव राख्यो, इण वास्ते हिरणियो वे गयो। अबे बे हिरणियो वे तो घास खावता तो पाणी पीवता तो हिरणिया रे जूणी में ही ध्यान राखता, हिरणिया रे भेळा नहीं मिलिया पाछा। जणा दूसरे जन्म रे मायने ब्राह्मण ने घरे जन्म वियो। भागवत में कथा है, संतों री बाणी में, भक्तमाल में जगह जगह कथा आया करे। तो अबे पाछा बे बठे ब्राह्मणा रे घरे जन्म वियो, जणा हमें बोले नहीं किनूं ही। छोरो केवे के छोरो भोळो है, छोरो कीं हमझे कोनी, छोरो गूंगो भी है, बे माँ बाप ध्यान राखे, जका बे जड़ भरत जी विया। और पछे बे रूंखड़ो ज्यूं रेवे ज्यूं ही बे बोलिया ही कोनी, कठे जरूरत पड़ी जठे बे बोलिया, कोई ने ज्ञान देणो हो, और ज्यादा ही कोई बात पड़ी जठे बोलिया, बाकी बोलिया ही कोनी। जड़ भरत जी महापुरुष विया। आवाज नहीं करो, सुणजो ध्यानपूर्वक। तो इणी प्रकार से, नहीं, ठीक है साहब, चल जी। अच्छा। नहीं होने के कारण से, भगवान री चाह होने से आत्मा परमात्मा नर नारायणी देह में भगवान मिल जाते हैं। और जड़ी जिने चाह वेवे और ज्यादा खोटा कर्म करण वालो आदमी भूत प्रेत बण जाया करे। और इणी तरह से जीव री जठे जड़ी कामना वे, आशा वे, बासा वे, ज्यादा धन में जीव रहणा सूं है जो सर्प बण जाया करे, जो वो धन ने ही रुखाळे पछे, होनो जठे गाडियोड़ो वे, पैसा गाडियोड़ो वे, हाप बण जावे जीव। और इणी तरह से मरती टेम रे मायने ज्यादा छोरा छोरी में जीव रह गयो वे, गडूरा कुत्ता री जूणी में जातो रेवे। इण वास्ते मतलब आपां ने सत्संग इण वास्ते करणी है कि मरती टेम रे मायने आपणा होठ कंठ भी रुक जावे तो गुरु महाराज रो, राम जी रो नाम रेवे और भावना एड़ी रेवे कि बस जन्म लेवां तो आपरे संतां री संगत करां और कोई रो भलो करां और इणी प्रकार से, नहीं तो आपरी बस म्हारे तो कोई चाह नहीं है। म्हां तो मिनख बणां तो परमात्मा एड़ा बणाओ परमात्मा, जिनसे म्हारे द्वारा कोई रो भलो वेवे, कल्याण वेवे और अच्छी संगत वेवे, शुभ कर्म करां मैं, अशुभ कर्म नहीं करां, एड़ी भावना रेवे। और इणी प्रकार से मतलब आपूं ए माता बहना रो शरीर है, जो आपूं 10 गुणा एरा कर्म मोळा हा जणा वो स्त्री रो जमारो मिलियो, और आपरा चोखा कर्म हा जणा इण वास्ते नर रो जन्म मिलियो, और इण वास्ते नारी रा कर्म मोळा विया करे। तो आ नारी री वासना रहने के कारण से जिन साथ में उणरो संबंध वेवे। तो आ भी जैसे कि एक म्हारे भोपालगढ़ रे मायने जिण टेम में मैं छोटो ही हो, 20 एक बर रो हो, उण टेम रे मायने एक माली भाई है जो दोनों जणा धणी लुगाई उपदेश लियो। उपदेश लियो जणा उण बाई रे मैं माथा हाथ धरिया जणा बाई रे आंख्या में तरड़ देती रो आंख्या में आंसू आयो। अने मैं क्यो बाई जी एड़ी कांई बात है जो थारे थे गुरु मंत्र दियो, थारे माथा हाथ धरियो? जणा क्यो बाप जी, मैं 15 साल री ही, 15, 20, 16 साल री ही, उण टेम रे मायने म्हारे माँ बापां रो संबंध छूट गयो म्हारे। और आज मैं जाणूं कि आप म्हारे माँ ही हो और म्हारे बाप हो, आप म्हारे गुरु महाराज हो। मैं क्यो क्यों बाई? कि जिण टेम में मने छोटी उम्र में परणाई दी थी, जणा पीपाड़ तरफ उठी कोई गांवां री बाई थी वा। और म्हारा समाचार सुणिया कि म्हारे सुसरो जी छोटी उम्र में, म्हारा पति छोटी उम्र में चालता रिया, जणा म्हारी सासू है जो ये टाबरां हूँ घर भरियो, ओडो बेचन लावती, सब्जी देन लावती, और बहुत निर्धनी वेगी, घर में व्यवहार और कामकाज, मकान बीजा हा कोनी। जणा म्हारा माता पिता विचार कर लियो कि इण छोरी ने दूसरी जगह भेज देवांगे। लेकिन म्हारे मन में आयगी कि अब दूसरी जगह आपां ने नहीं जावणो, आपणो संबंध वियो जठे बस परमात्मा री आज्ञा हूँ वेगियो। तो इण वास्ते बा लड़की एड़ा संस्कार, उणां देखो कर्म जोग, इण वास्ते है। बठे कोई दूसरा भोपालगढ़ रा माळियां रो संबंध हो, जका रे हाथे समाचार भेज्या बा लड़की, क्यो के आप और तो किने कहीजो मती, मैं थाने बात कहूँ, और म्हारे सासू जी ने घरे जान कहीजो, म्हारा छोटा देवर है, जका ने अठे भेज दीजो, ए एक दो दिन अठे रही, पछे देवर भुजाई म्हे म्हारा आ जावां। ए बात एड़ी कर रिया है, मैं दूसरे घरे नी जाऊंला। जणा है जको आ बात जान वो भलो आदमी हो, उण लुगाई ने कही कि थारा छोरा रो संबंध करियोड़ो है, जठे वा लड़की आ बात कही है, और थारे वे गनायत है जका रो अठे भेजणे रो मन कोनी है। जणा वा भेज दियो उणूं आपरा देवर ने बठे। एक दो दिन तो वो छोरो बठे रह्यो और बे मोड़ो बेगो मोको लेन बठूं 8-10 15 कोन पड़तो छेती जको, वे देवर भोजाई बेगा बेगा निकलिया जो पाछा पहुंच गया। पाछा पहुंच गया तो पछे बे भाई लेवण ने कदे आया ही कोनी, बाई कदे उण घरे पाछी नी गई। लेकिन ओ संबंध वियां रे बाद रे मायने माता पिता कर दियो ने पछे माता पिता विचार करे और पाछो संबंध तोड़े तो भी ओ मतलब ठीक नहीं है। जैसे खातियों रे मायने, सुथारां रे मायने ध्यान जी महाराज विया मेड़ता कने बड़गांव रे मायने। तो ध्यान जी महाराज बहुत निर्धनी हा, खाती हा जो। जणा बा बेनो टीकू नाम को बेटो हो, उणो ब्याव कर दियो। जणा बस मुकलावो करियो, जणा वो बाणी सासू मन में विचार करियो के इणी माँ है जकी तो आंधी है और घर में रेवणे री व्यवस्था नहीं है, आपां बाई ने कठे दूसरी जगह भेज दें मां। जणा बे पावणा लेवण वास्ते आया, जणा कियो के आपरा छोरा ने हमझिया जाए, पावणा ने रोटी जिमाड़ां, जणा भेळो नी जीमणो है। जणा रोटी रे मायने जेर मिलाई दियो। और बे पावणा रोटी खाई, थोड़ा हुता न रात रा 10-11 बजे हा निकल गयो। जणा उण बाई ने मालूम वेगी के मतलब एने जो माजी आज धोखो करियो है और ए मुंडा में झाग आई गया, एनो पिराण निकल गयो। और जणा बा सुखदेवी नाम हो उण बाई ने, बा कियो के माता कुमत ऊभी दिल माई, थारे कांई कुमत व्यापी, इण वास्ते म्हारा घराधणी ने थे मार दियो, अब मने ही जेर दे दे, मैं भी जीवण की नहीं। जणा ध्यान जी महाराज एड़ा भगत हा, देखो ए पण विया करे, स्त्री पुरुष रो भी एड़ा नेम विया करे, लंगोट रा पक्का, बचन रा पक्का, भगवान री भावना। जणा है जको वे ध्यान जी महाराज ने आवाज आई, रात री टेम हुता ने माळा फेरन हुता, और वे ध्यान जी खाती जको ने आवाज आई के कांई सुख पर सूतो ध्यानदास, उठ जाग मेरा भाई रे, टीकू जेर दियो सासू ने। सासू है जकी टीकू ने जेर दे दियो है। झटके वे आळ मोड़न उठिया न बैठा विया न जठीने बांरो भाई रो हारो हो, जठे बे चालन गया तो आगे उणी लाश पड़ी र बा है जको बेणी बेटा री बहू खन बैठी रो रही थी, बाकी तो हेंग हुता था। ध्यान जी महाराज उण लड़का ने खांवा माथे ले परो आपरा बड़गांव आई गया और वा बाई भी लारे लारे आयगी। लायन बठे आंगणा रे मायने हुलायो। अर के गांव रा मिनखां ने ठा पड़ी न मिनख आया। अब भगवान भी आया बांरे बठे, कई परीक्षा ली बाणी, लेकिन मतलब बे आपरी टेक कियो कि मैं कोई गुनो नहीं करियो और म्हारा ओ बच्चो है जो कोई गुनो नहीं करियो, इण वास्ते राम जी या तो देणो नहीं हो, दियो तो लियो क्यों? इण वास्ते मैं इण बच्चा ने दाग नहीं देऊं, चौपड़ियो अठे। अबे गांव रा ने भैंसाणा ने मना कर दिया और कासो दिन चढ़ गयो, फेर भी भगवान भी आया बठे और वाणी कई बातां हूँ समझाया, लेकिन वे नहीं मान्या, जणा उण लड़का ने पाछो जिंदो करणो पड़ियो। तो इण वास्ते बा लड़का री पत्नी एड़ा सुभाव री ही और एड़ी उण पति रे साथ में, पत्नी रे साथ में संबंध हो, इण वास्ते मरियोड़ा ने जीवतो कर दियो वाने। तो इणी तरह से मतलब ऐसे माता पिता संबंध नहीं करे तो मते संबंध नहीं करणो। और इणी प्रकार से लड़का लड़की आपरा कायदा हूँ माता पिता संबंध करे, किता थे फूटरा लागो और किती मर्यादा वेवे, और पछे थारा बाल बच्चा वे तो वे ही मर्यादा हीके। और इण वास्ते आ भगवान री बात कीवी कि भगवान है जो रुक्मणा जी ने लेन नहाई गया, है ना, तो भगवान तो बे कांई कर सके, वाने सामर्थ है, लेकिन आपणे समाज रे मायने सब कायदा सूं काम वेणो, मर्याद सूं काम वेणो। और पराई स्त्री रे मायने विचार वेवे कि आपणे महाराणा प्रताप मारवाड़ रा, राजस्थान रा बड़ा वीर सूरबीर हा। और दूसरो पृथ्वीराज चौहान हो, जको राजा अजमेर रो हो। पृथ्वीराज चौहान नी टेम रे मायने बादशाह ने 17 बार हरायो थो। और एड़ो कोई राजपूत बलवान नहीं हो, लेकिन एक राजपूत री लड़की, पृथ्वीराज चौहान 50 बर रा वे गया, लेकिन कोई राजा महाराजा बादशाह बाने जीत नहीं सके, इता बलवान हा। जणे एक राजा री लड़की विचार करियो कि मैं तो पृथ्वीराज रे साथे ज ब्याव करूं, क्योंकि ऐसा बलवान है वे। जणा बा लड़की बात करी, ठा पड़गी वाणा माता पिता ने और उण भाई ने। जणा वो पिताजी भी समझायो और भाई भी समझायो उण बाई ने कि भाई देख, थारे आड़ी रो पुरुष रे साथे सारो संबंध करां, बे 50 बर रा विया र तू 25 बर री है, इण वास्ते बूढ़ा पति रे साथ में थारो संबंध नी करां। तो बा कियो कि नहीं, म्हारो तो संबंध बठे ही करणो है। जणा भाई भी समझायो और पिता भी समझायो और आखिर में बात नी बैठी। जणा उण बाई ने पत्र लिख्यो और पृथ्वीराज चौहान उण बाई ने बुलाई ली। बुलाई ली जणा आगे वो 17 बार तो बादशाह हरायोड़ो हो और उणने जा परान कोई भेदू कियो कि अबार पृथ्वीराज रे नई बींदणी आयोड़ी है और अबे बे महल रे मायने आराम कर रिया है, सुख भोग रिया है, अबे आप जल्दी मौको देखन जावो तो पकड़ी जायो। जणा बादशाह री सेना आयगी और कोई धीरे किने पतो भी नी लागो। रात री टेम रे मायने सेना है जो महल ने घेर लियो और महल रे मायने पृथ्वीराज ने पकड़ लिया। एक 1.25 कुंटल री एक हांकळ गळा रे मायने पेर ली, जीवता री आंख्यां काढ़ ली, वो बादशाह दिल्ली ले गयो। तो वो बादशाह उण बाई ने, जे वे उणो भाई और वो पिता मना करियो और उण राजपूत री लड़की ने नी लाया वेता, तो उण पृथ्वीराज री क्यों आंख्यां निकलती और क्यों इतनी जंजीर उन्होंने गळा में डालती, क्यों उठे ले जाए उन्हें मरणो पड़तो? इसी तरह से मतलब जकी बात अपणा घर में करे, बडेरा करे, बूढ़ा करे, वा करणो। मनचाही करणा से कदी कदी समाज में एड़ो नुकसान व्हिया करे। पराई स्त्री, रावण है जो सीता जी ने ले गयो थो, तो कहते पराई छुरी पैनी छुरी, पराई स्त्री पैनी छुरी, मत कोई घालो हाथ, रावण के 10 सिर गया पर सिरी के साथ। एक दिन आ बात बताई के पांच ठोड़ हूँ खावे पराई स्त्री। वा धन भी हरे न, जोबन भी हरे न, नरक में भी ले जावे न, समाज में भी अपमान वेवे न, और फिर बाद रे मायने उणो नाश भी वे जावे। तो इसी तरह से परायो धन है, पराई स्त्री है और पराई आत्मा है, जकी पराई आत्मा ने अपणी आत्मा समझो, परायो धन ने धूड़ समझो, पराई स्त्री ने अपणी माता बहन समझो और मर्यादा से रहो। मर्यादा जितनी पालन करो, विता ही आप सुखी वेवो और मर्यादा जितो ही पालन करो, वितो ही आपरो कल्याण वे। इण वास्ते लड़का, लड़की या कोई भी भाई आपरो संबंध वियो, आपरो कर्तव्य है वो पालन करणो। इण वास्ते इस प्रकार से आप सोचो के भगवान राम रे भी साथे इण तरह से वियो न, या भगवान कृष्ण भी एड़ा एड़ा खेल खेलिया न। अरे वे तो भगवान था और वे तो करे ज्यूं छाजे, वे सामरथ था। आपां तो मिनख हां के, आपां तो आज हर अपणे एक केस, अपणो एक बाळ धोळो वे रियो तो आपां रोक नी सकां, एक बाळ खिर रियो तो पाछो लगा नी सकां, एक बाळ जितो भी अपणो जोर नी चाले। और वो भगवान तो सारी सृष्टि रचाई दी, कई खेल कर दिया। तो इसी तरह से आपां ने गुरुजनां री शिक्षा माननी, बड़ां की शिक्षा माननी और मर्यादा को पालन करना। सतगुरु जी महाराज की जय हो। बनेगी मेरी बॉडी।